ನಮಸ್ತೆ ಸ್ನೇಹಿತರು ಋಣ ವಿಮೋಚನ ನರಸಿಂಹ ಸ್ತೋತ್ರ ಸಾಲವನ್ನು ನಿವಾರಿಸಲು ಪಠಿಸಬೇಕಾದ ಸ್ತೋತ್ರ ಲಕ್ಷ್ಮೀ ನರಸಿಂಹ ಸ್ತೋತ್ರ ಪ್ರತಿದಿನ ನೀವು ಇದನ್ನು ಪಠಿಸಿದರೆ ನಿಮ್ಮ ಸಾಲವನ್ನು ತೊಡೆದು ತೊಡೆದುಹಾಕಲು ಸಹಾಯಕಾರಿಯಾಗಿದೆ ದೇವತಾ ಕಾರ್ಯ ಸಿದ್ಯರ್ಥಂ. सभास्तम्भसमुद्भवं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये लक्ष्म्यलिङ्गितवामाङ्गं भक्तानं वरदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये हन्त्रामालाधरं शङ्कचक्रवायुद धारिणम् श्रीनृत्सिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणात् सर्वपापाग्नं, कजृज विषनाशनम् श्री नृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादेन महता दिग्धन्थी भयनाशनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये प्रहलादं, वरदं श्रीशं दैतेश्वरविधारिणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये क्रूराग्रहै पीडितानं भक्तानम् अभयप्रदं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये वेदवेदान्तयज्ञेशं ब्रह्मरुद्रादिवन्दितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये इदं पठते नित्यं ऋणमोचनसंहितम् अमृणी जायते ोदनं शीघ्रमवापुयत् ವಿಡಿಯೋ ಇಷ್ಟವಾದಲ್ಲಿ ಲೈಕ್ ಶೇರ್ ಅಂಡ್ ಕಾಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಮುಂದಿನ ವಿಡಿಯೋಸ್ಗಳಿಗಾಗಿ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಧನ್ಯವಾದಗಳು